अब स्वागतेरो कार्यक्रम छ। गुरुवर्य जी रूपचंदजी बापू येंदूर स्वागत। हमारो गुरुवर्य गोविंद बापू विटाळा। आज गोविंद बापूर स्वागत हमारो विक्रम जाधव, रेवाळ चिचघाट, ये करी। आज आपणे हाव। सहावे कॅसेटेन सुरुवात वेरी छ। वा, वा, वा। ये कॅसेट माई आपणेन हा, हा। भक्तीर महिमा देखेर छ। आणि भक्तीर माई कवडी शक्ती छ ओन देखेर छ। देखेर छ। तो वरे सारू काई? आपण साळुंका मंजुळ बोलतसे वाणी, हा, हा। बोलविता धणी वेगळाची, वेगळाच। आपल्या बळे मी नाही बोलत, सखा भगवंत। सखा तो भगवंत वाचा त्याची. वा, वा, वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो शंकर भगवान की जय। पार्वती माता की जय। सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु लोभीवंत महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। अग दोन मारुस गुणा माओ। चरे चरे वास करेवाळ चैतन्य आदि माता शक्ती। वा, वा, वा। ओन थोडक्यार माई वंदन किदे। वंदन किदे, हाक मारे। बुद्धिरो दाता गणेश भगवान। येन हाक मारे। ओन थोडक्या वंदन करा। वा, वा, वा। गणेरो गण गाल सदन तारो। वा, वा। गणेरो गण गाल सदन तारो। शिवशक्तीरो बाळ दीन दयाळ। बोल बाबू बोल। हे लाल फुलेरी दोन चढावू तुम्हा। महादेव पार्वतीर बेटा छ। वा, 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 जरूर छ। महादेव पार्वतीर वाया लागो। लागो जना। जना पेलो पूजन गणेर किदे। गणेर। पच महादेव पार्वतीर वाया लागो। लागो। जना गण कुणसो वेतो महाराज? कुणसो रे? जना सोहम निर्गुण गण वेतो। वा, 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 वा। पूजन किदे। हा, हा। पच महादेव पार्वतीर वाया लागो, वाया। लागो। बुद्धिमता प्रभुतारी सदैव। बोल बाबू बोल। चाल, चाल। कवी नामे चाल। हा, हा। गणपति भगवानेन थोड़क्या वंदन किदे। वंदन किदे। अब आपणो ई जन्म सफल बणायेर विय। बणायेर जर विय। जन्मे जन्मेर दुःख माईती मुक्त वेर विय। वेर विय। 84 लाख योनी चुकायेर विय। तो। सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय। गुरु महाराजेन थोड़क्या वंदन करा अन पच भजन सुरुवात करा। वा, वा। गाओ, गाओ रघुगुरु नाम, नामेती लोक तरंगे। जा, जाओ। गाओ, गाओ रघुगुरु नाम, नामेती लोक तरंगे। ये जोडी। शक्ती भारी गाव वेद पुराण। बोल, बोल, वा, वा। हे सगुणेरे वर गुरु निर्गुणे पर ठिकाण। हा। शील कुर गोदे माई समान। गुरु नामे शक्ती भारी गाव वेद पुराण। वेद पुराण। सगुणाच्या आहिले तिरी। वा, वा, वा। निर्गुणाच्या पहिले तिरी। तिरी। उभी आहे माझी गुरु माऊली गुरु। अतराच कोनी तो गुरुन काई उपमा दिने महाराज? काई दिने? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरु महेश्वरा। बोल बाबू बोल। वा, वा। गुरु परब्रह्म स्वरूप निर्गुण निराकार। हा, हा, हा। सत्य स्वरूपाचे निरय अभिमान। आवडी उपमा दिने गुरु महाराजेन। कवडी? गुरुर् ब्रह्मा, गुरुर् विष्णु, गुरुर् विष्णु, गुरु देवो महेश्वरा। वा, वा, वा। गुरु साक्षात परब्रह्म, हा। तस्मै श्री गुरुवे नमः। अतराजी कोनी थांबे, आंग काई के महाराज? हा। निरंजन रूपा गुरुदेव जगेरो करतार। बोल, बोल। वा, वा। चार खाणी मा जग बणायो, देठो दसवे द्वार। हा, हा। शांती स्वरूपे मा बेसागो। निरंजन रूप गुरुदेव जगेरो करतार। करतार। चार खाणी जग बणायो, बेटो दसवे द्वार। दसवे द्वार। शांती स्वरूपे बेसगो जाण। जाण। नामेती लोक तरगे लोक। अतराज कोनी तुझी काई के महाराज? काई के? अनंत रूपी अनंत नामी छेनी पारावार। वा भाई वा। बोल। नेती नेती वेद बोला ऊंचे हात कर। वा, वा, वा। जीभ वेगी शेष भगवान। चार वेद गुरु वर्णन करेन बेटे महाराज। वा, वा, वा। वर्णन करता करता हुओ कोनी। हुओ कोनी। जना दोई हात ऊंचे कर दिने, नेती, नेती, नेती। हा। तो हमने गुरु वर्णन हुओ कोनी, हुओ कोनी। शेष भगवान वर्णन करेन बेठो। वर्णन करता करता वा। एक जीभेर दी जीभ वेगी। वेगी। वर्णन हुओ कोनी, हुओ कोनी। शेवटी के नाके। काई? साती समुद्र करू साई, एकली सारी बाण। बोल बाबू बोल, वा, वा। हे सरस्वती करली Sai. Sai. लेखणी सारी वन। वन। सरस्वती कर लिखान। लिखान। कोनी हो वर्णन। वा, वा। आपण कुणसे दर्याम खसखसा महाराज। काई मत पामराशी काय थोर। पायीच पायीच वाण, पायीच भरी, पायीच। सज्जनो, हा। कामती नगरीरे माई। वा, वा, वा। श्रीयाळ राजा महासत्पुरुष। पुरुष। आणि महासती चामुंडा देवी। वा, वा। येरो जे भक्तीर मार्गेरो इतिहास छ। ओन आपणेन गाय, ओन आपणेन गाय। हे नाम जपत रे, नाम जपत। वा, वा, वा। दोई जणा। दोई जणा। महासत्पुरुष। वा, वा, वा। आणि शिवेर भक्ती करच, भक्ती करे। न्याय नीतीती राज्य करच। हा। सारी प्रजा ऊपर खुश वेरी छ, खुश। खुश वेरी छ। चांगोना राणी महासती सोबत। बोल बाबू बोल। परमार्थ भक्ती मा पुरी दसात। वा भाई वा। अन्न छत्र सदा चलावे तय। नाम जपत रे, नाम जपत। शिवेरी भक्ती करत। 10,000 वर्ष वेगे भगतीना। वा, वा। हा। अतिथी आवत तरीच्या भोजन। बोल, बोल। एक दन नारद आयो तय। नाम जपत रे, नाम जपत। हा, हा। शिवेरी भक्ती करत। मनक्या कसोय सात्विक विय। विय। वोन ओर अर्धांगिनी जर साथ न विय, विय तो। परमार्थ घडे नी, घडे। घडे नी। परमार्थ करे सारू, वा। पती पत्नीरो एक मत चावच। एक मत। दोईरो सहकार्य चावच। वा। जना परमार्थ अंग पडच, अंग पडच। श्रीयाळ राजाना चामुंडा देवी हर वातेमा, भक्तीमा, परमार्थेमा सहकार्य करे, सहकार्य करे। भक्ती करता करता 10,000 वर्ष वेगे, महादेव नामेती अन्न छत्र चलारेच। कोई भी अतिथि आय, ओन इच्छा भोजन दच, इच्छा भोजन दच। एक दन नारद आयो, नारद आयो छ। नारद स्वामीरो कीदे पूजन। बोल, बोल। वा, वा। दीने भोजन। बोल बाबू, बोल। ओरो मन वेगो समाधान रे। नाम जपत रे, नाम जपत। वटान, वटान। हा, हा, हा। शिवेरी भक्ती करत। वसे टाइमेन नारद स्वामीरो षोडशोपचारे पूजा पाठ कीदे। हा। मिष्टानेरो भोजन दिने। वा। ओरो मन येंदुर भक्ती देखतानी समाधान वेगो, समाधान। वेगो। अने विचार कीदो, हा। म स्वर्ग मृत्यु पाताळेर माई गमन करू छु। वा, वा, वा। लाखो करोडो महादेव भक्त देखो। देखो। पण असे भक्त मन कधी दिखाय कोनी, दिखाय कोनी। असा विचार कीदो, हा। जायरो आपण कैलाशेन केरो भगवान। वा, वा, वा। येंदुर भावना, भक्ती, भक्ती। निर्मळ छ, हा। येंदुन जातानी भेट देत, भेट दे। असो विचार करतानी नारद वतेती निकळो, वतेती निकळो छ। चलो जावा रे नारद स्वामी, चलो जावा रे। बोल, बोल। जावा रे। नारद स्वामी, चलो जावा। चलो। महादेव पार्वती दर्शन लिदो। लिदो। केलागो भगवान। ओए प्रभु। जगेर माई घणे भक्त देखो। देखो पण। श्री राधा चावणार जी महान भक्ती छ। तमासरी भक्त। जातानी दर्शन देदो, दर्शन। देदो। वजी काई करो छ? घणे भक्त देखो तार, आसे सारी जग भर। बोल, बोल। वा, वा। दोई भावना सुंदर, हा। फरक छेनी तिळ भर। वा भाई वा। आज माहोर। हा, हा। भगवान। हा। वंदुर एकदम भक्ती सुंदर छ। अतरी सुंदर। फरक छे का? छेनी। तमने मार वात खोट लागरी रे। तो? तो आजमान देखला, आजमान। वसे टाइमेन। हा। बोले लागो भगवान, उतरिये परीक्षान। वा, वा। करो मानी पूजन, पत दिऊ वरदान। बोल, बोल। दम दावर। हा, हा। भगवान केलागो नारदा। काई को? तू केरो जी वात खर छ। खर छ। जना म परीक्षा लियू। लियू, मार जना। परीक्षा पास वे जाय। जना। जना खरो मान्यू, अब तू जो, अब तू। तू। वो नारद स्वामी जायेर बाद में शिव विचार करन, वेगो तयार जायेन। बोल, बोल। पको मने फेरान, कठीण परीक्षा देखेन। वा बापू वा। रूप बदलावर। भगवान मने विचार कीधो। हाव। आपण जायरो कांती नगरीन। जायरो। एर कठीण परीक्षा लेरो। लेरो। असो विचार करतानी महाराज। वा, वा। कैलासेती निकळो, कैलासेती। निकळो। रूप बदलाय, रूप। बदलायो। हा, ये भजनेबद्दल लेखराज निलेश राठोड यांच्या तर्फेती 51 रुपया, शानीबाई शिवाजी जाधव रेवाळ चिचघाट इंदूर तर्फेती 51 रुपया। धन्यवाद। देवा आयो रूपेन बदलायो रे। ए वा वा। ए देवा आयो रूपेन बदलायो रे। शिवा आयो रूपेन बदलायो रे। स्वामी आयो रूपेन बदलायो रे। अतिथीरो रूप धारण। बोल, बोल, बोल। हाते माई तिरसुळ लेन। हा, हा, हा। हे चलो आयो। देवा आयो। भगवान कैलासेती निकळो। निकळो। अतिथीरो रूप धारण कर लिदो। धारण कर लिदो। हातेन त्रिशूळ लिदो, त्रिशूळ। लिदो। लेताणी वाट धरो वाट। धरो। कांती नगरीमा देव आयो। बोल, बोल, बोल। वा, वा। ए आंगणेमा अलख जगायो। हा, हा, हा। हे क्रोधी हुयो। देवा आयो। रूप लेताणी। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। कठीण वचन बोलताणी। हा, हा, हा। ए घबरायो। स्वामी आयो। आतानी श्री राधारे आंगणेमा अलख जगा दिनो। जगा दिनो। पण एकदम क्रोधेर माई छ भगवान। वा, वा, वा। ओरे नंतर काई? अमंगळ रूप लेताणी आयो। हा। केनी पसंत ना आवजू। ना आवजू। आणि कठीण वचन बोले लागो, कठोर। बोले। क मारे बोलेती घबराए, घबराई। चाय। वसे टाइमेन ओर कठीण बोलेती, ओर अमंगळ रूपेती घबराए कोनी, घबराए। कोनी। दोई जणा धाटे आए। बोल, बोल, बोल। पाणीन पूजा बनाए। बोल बाबू, बोल। ए आसन पायो। स्वामी आयो। वो खराब बोल रो तो, कठीण बोल रो तो। कठीण। पण दोई जणा ओती घबराय कोनी। घबराय कोनी। दोई जणा धाटे आवगे। आवगे। पिल्या लाय। लाय। बाटली भरून पाणी लाय। लाय। पग धोये। पग धोये। तीर्थ लिदे। वा। लेकरे सेलाजी ओर पग पुसे। हा। आणि बेसेन आसन दिने, आसन। दिने। आसने जातानी बेटो, आसने जातानी। बेटो। कठीण ओर बोल खोदन। बोल बाबू बोल। वा, वा, वा। ए काई चावच इच्छा भोजन। हा, हा, हा। ए हमने न कियो। वा, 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 वा। खायेन चावच नरमास। बोल बाबू बोल। वा, वा। मोल लायो तम माणस। बोल कठे बोल। ए सत्व गमायो। दोई जणा हात जोडन पूछेन लगे। पूछेला। प्रभु, ओ। आपणे इच्छा भोजन काई चावो? काई छ? वसे टाइमेन। वा, वा, वा। अतिथी रूपेन भगवान के लागो। काई को? मन मनक्यारो मांस खायेन चावच। चावच कला। म मनक्यारो मांस मांगरो करतानी। हा। तम एखादी चोर, रोगी, रोगी। दुष्ट, वा। नास्तिक, हा। वसो मनक्या मोल लायो। लायो। ओरो मांस मन चाले वाळो छेनी। जमे नी। तमार सत्वेर हानी वेजाय, हानी। वेजाय। पछांग गती काई वेगी? काई? कांदी नगरी मा देवा बेटो, जीवा बेटो। बोल बाबू। कठीण परीक्षा लेवच। कांदी नगरी मा देवा बेटो। वारे दिलकरी। कठीण परीक्षा। ए चांदोना देवी बोलत साधुना। बोल, बोल, बोल। मास मारे जीवेरो दे दू खायेना। वा, वा, वा। आनंद ती भोजन करो मारा। हालो, हालो। ये जोडी। चांगोना देवी केलाग। काई की? प्रभु, मार दिलेर तोन मास दे दूचू। वा, वा। आणंदेती भोजन कर। कर। जना महादेव के लागो। काई को? देवी, मन तारो मास चालेनी, मास। चालेनी। शिरियाळ राजा बोलत साधुला। बोल बाबू। मारे दिलेरो दूचू खायेला। हा, हा, हा। प्रेमेती भोजन करो मारा। ये पिता। ये भाई, भाई। वसे टाइमेन शिरियाळ राजा के लागो, हा। मार दिलेर मास दूचू। दूचू। जना ऊ के लागो, काई तमारो मास मन चालेनी। चालेनी। तमारो मास काह्यू? वा, वा। तो जे 10,000 वर्षेती तम महादेव नामेती अन्न छत्र चलारे तो, वा, वा, अन्न छत्र बंद पडिये, बंद। तमारो मास चालेनी, मास। चालेनी। पच केरो मास चावच कोण हमनेन केद, हमनेन। केद। जना देव केरो छ। चिलिया बळद मारो छ एका। बोल बाबू बोल। वा, वा। मास मन चालत देका। हा, हा, हा। हम चिलियारो मास दाताओ मारा। ये जोडी। मन तमारे चिलिया बाळेरो मास चालच के लागो। हावनी। जना दोई जना केला। विचार बापू, हम तोन चिलियारो मास दाता, मास। चिलिया बाळ गल्ली माई रमेन चलो गो, रमेन। चले गो। वसे टाइमेन चिलिया बाळेन हाक मारी मारी याडी। धाटो आयो बाळा रुडी रुडी रे। चिलिया बाळेन हाक मारी मारी याडी। हा। एक तर मारोती बाळ, आजो तू घर। बोल, बोल। हे साधू तारे माथेरो भोजन मांगत। हा, हा, हा। तारे माथेरी ओन लागत गोळी रे। ए ताटो आयो बाळा रुडी रुडी रे। ए चिडिया बाळेन हाक मारी मारी याडी रे। ए ताटो आयो बाळा रुडी रुडी रे। याडी हाक सांभळो। हमार छचारून हाकारे दो, हा। वर हाकारे दो, परत हात जाव। परत चले जाव। ओर याडी हाक माररी के बरोबर। काने पावा जाते। धाटो। अरे। वसे टाइमेन महाराज लाल हुबे किदे बाळ साधुरे समोरा। बोल, बोल, ध्याने बाई। वाघ भेड्या रीत छेनी काचो खायेर। हा, हा, हा। काटताणी रांध नाक खाऊ आवडी रे। ए धाटो आयो बाळा रुडी रुडी रे। चिडिया बाळेन हाक मारी मारी याडी रे। ए धाटो आयो बाळा रुडी रुडी रे। लातानी चिडिया बाळ साधू मुंड्यांग हुबो कर दिने। हावा। जना के लागो, काई म काई वाघ भेडिया रीत छू। हाव नी। एन काचो काटन खायवाळो। हाव। कोनी क लागो। हा। काई करो छ? काई करो? एन काटन रांधन तम घाल देव्य। तो? म भोजन खाई, भोजन। खाई। वजी वात सांभळ। हा। काटेर वणा तारो दुखी मन। बोल बाबू, बोल। जायु भूको होतो सत्व हरार। हा, हा, हा। तारे भगतीरी सेवे जायना सारी। हा, हा। ए भाई। जा, जा। वसे टाइमेन साधू के लागो। काई को? काटेर वणा जर तारो मन दुखी वेगो। दुखी वेय। तो म भूको होटो चलो जाय। होटो चलो जाय। तार सत्वेर हानी वेजाय, हानी। वेजाय। तार भक्तीर नासाडी वेजाय, नासाडी। वेजाय। काट नाकी बाळ ओन लिदी रांधताणी। बोल, बोल, बोल। साधून हकारिलो भोजन करताणी। वा बाबू। सीते तेरा शिरा मेरी देखेरी आवडी। चिडिया बाळेन हाक मारी मारी याडी। बाळेन काट नाकी। काटी। एकुलता एक बाळ वेतो तो। वेतो तो। देखे सारू मुंडी जकोण सिकेत मेल दिनी। वा, वा, वा। आणि वसे टाइमेन काई क? साधून हकारी। हाक मारी। बापू तू भोजन करल, भोजन। करेल। वसे टाइमेन महाराज। हा। सिके पर शिर देखो साधू हुबो वेगो। बोल, बोल। हा, हा। रांध नाकी पवित्र शिर रेगो। बोल बापू, बोल। तारे सतेरी अपवाद बिगड़ी। हा, हा, हा। ए हरी। सिके पर शिर देख लिदो। देख लिदो। साधु उठन भूको हुबो रेगो। केला बाबा, तारो भजन करूनी, हा। तार सत्वेर नासाडी वेगी, नासाडी। वेगी। आहा वेगी। सारी शरीर माई पवित्र ई शिर कमळ छ। कमळ छ। ई शरीर अपवित्र छ। अपवित्र छ। पवित्र शिरेन मेल दिनी। वा, वा, वा। आणि अपवित्र रांध नाकी, हा। तारो भोजन खाऊनी, भोजन। खाऊनी। जना दोई जना हात जोडून पगू पडी लाग महाराज। ई मुंडी बी तोड रांधन दाता, रांधन। दाता। अनु कोनी क लागो। बारला, मार मुंड्यांगा, वा। उकळेन कूट, आणि गीत बोलन कूट, गीत बोलन। कूट। शिर उकळेमा, उसळ हालेमा, चांगो लागी लगाडीत। ए बोल, बोल, बोल। ए शिर उकळेमा, उसळ हालेमा, चांगो लागी लगाडीत। ए शिर उकळेमा, उसळ हालेमा, चांगो लागी लगाडीत। शिर उकळेमा, उसळ हालेमा, समोर आजो। आजो। मारे समोर बेसताणी, हाव, उकळेर माई कूट, कूट। आणि तारे आखीमा आसू जर आवगे, तो तारो छोरा तो चलोगो, चलोगो। म भूको चल जाई, तार सतेर नासाडी वे नासाडी। वे जाय। अतरा कोनी तू भजी सांभळ भजी। सांभळ। अंतःकरणेम जर वे जाई दुखी। बोल, बोल, बोल। भोजन होतो चलो जावी नक्की। हा, हा, हा। विहाणी सतेमा। शिर उकळेमा। अंतःकरणेम जर वे जाई दुखी। बोल, बोल, बोल। वा, वा। खाऊनी भोजन होतो चलो जावी नक्की। हा, हा, हा। विहाणी सतेमा। शिर उकळेमा। वसई टाइमेन के लागो। काई को? कुर्ती, कुर्ती। वा, वा। तू अंतःकरणेम जर दुखी वेगी। वेगी तो। तारो भोजन खाऊं कोनी, भूको चल जाय। हा। तार सतेर हाणी वे जाय हाणी। वे जाय। गीत बोलन कुट, गीत बोलन कुटे से। सांगो ना गीत बोल बा तू को माला। हा, हा, हा। मारो कठोर हृदय मुसळेती तोड चाला। ए बोल, बोल, बोल। धने आयो जनमेमा। जा, जा, जा। ए सांगो ना गीत बोल बा तू को माला। बोल बापू बोल। मारो कठोर हृदय मुसळेती तोड चाला। वा, वा, वा। धने आयो जनमेमा। ए शिर उकळेमा। सांगो ना गीत बोलीस महाराज। हाव। मारो कठोर हृदय छ। छ। तारो जीवन नानक्या 5 वर्ष कोमल छी। कोमल छी। आणि मुसळेती मार चोट चालरी छ। आणि मारे जन्मेर माई धन्य आवगो धन्य। पण वो बाळेन काई केरी छ? काई? मोक्षेरे मार्गेती जारो छी सरळ। हा, हा, हा। म बी सोबतेमा थाम थोडा वेळ। बोल, बोल, बोल। आयो मारे जीवनेमा। ए शिर उकळेमा। मोक्षेरे मार्गेती जारो छी सरळ। बोल बापू बोल। म बी सोबतेमा थाम थोडा वेळ। हा, हा, हा। आयो मारे जीवनेमा। शिर उकळेमा। सांगो ना माता केला। केला। बाळा, तू मोक्षेर मार्गे जारो छी। जारो छी। थोडा वेळ थांब। थांब। मन तारे सोबत आये, तारे सोबत। जीवनेम मारे धन्य आयो, धन्य। पण थोडासे थांब, कते ताणू? कते ताणी? साधु कर भोजन जाये दोर बार। बोल बाबू बोल। मन कुण किय चार याडी आऊं तारे लार। हा, हा, हा। मुंडो बताऊं कुजगेमा। ए शिर उकळेमा। ए साधु कर भोजन जाये दोर बार। बोल, बोल, बोल। मन कुण किय चार याडी आऊं तारे लार। हा, हा, हा। मुंडो बताऊं कुजगेमा। शिर उकळेमा। ए बाळा, थोडा वेळ थांब। थांब। साधून भोजन करतानी बार जायचं। वा, वा। आणि मन कुण चार याडी किय? किय। जगेर माई आज कुणस माता वेती, ते बेटार मुंडी काटे वा, मुंडी काटे। जगेर माई मुंडो कु वतायु, कु? वतायु। थोडा वेळ थांब, मन तारे सोबत आये, तारे सोबत। मुंडी कुठे राम नाकी साधू ना कार। बोल बाबू बोल। वा, वा। आजो बापू बेसताणी भोजन कर। बोल, बोल, बोल। दोई बेसो सोबतेमा। ए शिर उकळेमा। मुंडी कुटतानी। रांद नाकी। रांद नाकी। साधून हाकारी। हाकारी बापू। बापू तम भोजन करलो, भोजन। करेलो। जना साधू के लागो, हा? म एकलो खाईन काई आपण पोट्या छू? छू काई? तम दोई जणा मारे सोबत जेवणेन बेसो, जेवणेन। बेसो। वसे टाइमेन शिर्याळ राजा। हाव। शिर्याळ राजा वोत संगोप कर। सांगो ना समजाव फक्त चार पोर। वा बापू वा। रे तारे पेटेमा। शिर उकळेमा। शिर्याळ राजा संकोच करे लागो। वा वा। आपणो बाळा आपण कुकरन खाय, कुकरन खाय। जना चांगोना समजायेन लागी महाराज, हा। आपणो बाळा तो चलो गो। चलो गो। आब सतवेन कोनी जायदा। जायदा। म 9 महिना 9 दन ये बाळेन पेटेम वगाईचू। वगाईचू। तार पेटेम फक्त चार पोर रिय। हा। दुसरे दन चलो जाय। चलो जाय। सतवेन मत जायदे, सतवेन मत जाय। पछ दोई जणा हाताळीन दोई वडी बेसा। बोल, बोल, बोल। भोजन करूनी साधू उठतानी जासा। हा, हा, हा। विहाणी सतेमा। शिर उकळेमा। हे, हे, दोई जणा हाताळी दोई वडी बेसा। वा, वा, वा। हा। भोजन करूनी साधू उठतानी धास। बोल, बोल, बोल। विहाणी सतेमा। आतानी दोई जणा जीवड़ीती बेस गे। बेस गे। भोजन करीन। वा, वा। साधू उठन धासे लागो। धासे लागो। अब काई वेगो महाराज? काई वेगो? तमार सतेर हाणी विय। विय। अब काई वेगो? हम तारे सोबत जेवणेन बेस गे, जेवणेन। बेसे गे। कोनी, कोनी के लागो, तमारो आब भोजन खाऊनी, भोजन। करूनी। अब काई वेगो? जना साधू काई केरो छ? काई का? निपुत्री घरेरो अन कोनी खाणू। हा, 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 वा, वा। बाल बच्चा छेनी जेरो मुंडो न देखणू। ए बोल, बोल, बोल। आये आसू आंखीमा। निपुत्री घरेरो अन कोनी खाणू। बोल, बोल, बोल। बाल बच्चा छेनी जेरो मुंडो न देखणू। वा, वा, वा। आये आसू आंखीमा। ए शिर उकळेमा। साधू के लागो। काई को? जेन बाल बच्चा छेनी। वा, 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 वा। ओर घरे, हा, अन्न खाणू कोनी, निपुत्री घरे अन्न कोनी खाणू। खाणू कोनी। जेन बाल बच्चा छेनी, छे। ओर मुंडो देखणू कोनी, देखणू कोनी। जना पछ, हा, चांगोना याडीर आंखीमा आसूर धारवा। आसू आवगे, आसू। आवगे। कहा, कहा? हमारो बाळाई चलो गो। चलो। अब सत जाय लागो, सत जाय लागो। जना गती काई वेगी महाराज? काई वेगी? रो रो रे याडी चांगोना सते कारण। ए बोल, बोल। रोवा रोवा रे। ए रोवा रोवा रे। ए रोवा रोवा रे। मारो बाळ चलो गो, वती सत जाय लागो। बोल, बोल। आजी कतरा को अंत, आज देव देखे लागो। बोल ना। वेळ अनारो। वसे टाइमेन चांगुना याडी रोय लागी। रोय लाग। के लाग भगवान, ए प्रभु। मारो बाळ चलो गो। चलो गो। मारो सत जाय लागो। जाय लागो। कतरा को अंत आज भगवान देव देखो, देव। देखो। जसो हरिचंद्र राजा। वा, वा। सत्य सारू नवखंड पृथ्वी दान कर दिनो। दान कर दिनो। बेटान वेच नाको। वेच नाको। पत्नीन वेच नाको। वा, वा, वा। खुद वगो, हा। पण सत्येन जाय कोनी दिनो, जाय कोनी दिनो। वरे सरीक शिर्याळ राजा चामुंडा देवी, हा। बाळेर भोजन मांगो, वा, वा। बाळ दे नाके। मुंडी कुटेन लगावे, मुंडी कुट नाके। हाव। वैदी के लागो, निपुत्रे घरे जावनी, जावनी। भोजन खावनी, खावनी। जना रोयेन लगे, रोयेन लगे। जोरेती फोडी हंबरडा, याडी रो धारो धार। बोल बाबू। वा वा। सासुरी आंकीती चाल आसुरी धार। हा, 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 हा। मांग मनारो। जोरेती फोडी हंबरडा, याडी रो धारो धार। वा बाबू वा। सासुरी आंकीती चाल आसुरी धार। ए बोल बोल। ए मांग मनारो। रो, रो, रे। जोरे जोरेती हंबरडा फोडताणी। वा, वा। चांगोना माता धारो धार रोयेन लगी। रोय लाग। ओरो आक्रोश देखताणी। हा नी। ओरो क्रोध देखताणी। वा। थांब रे बा। सासुरी आंकीती। हाव नी। आसुरी धार चाली धार। चाले। वसे टाइमेन के लागो, अब तोन काई चावच, चावच। जकोण मारे कनेती मांग, मारे कनेती। मांगेल। माता चांगोना बोलन, कलंक लागो नामेन। बोल बाबू बोल। येन काढ दधोर, इज मांगणी भगवान। वा, वा। हाक मारनारो। वसे टाइमेन साधु के लागो, काई चाव तो मांग, मांग। मांग, मांग। वसे टाइमेन चांगोना के लाग, भगवान, मारे नामेन कलंक लागोच। लागो। आज कुणस याडी जगे वेती, बाळेन काटेवाळ, ई कलंक धोन काढ दे, धोन। जना साधु के लागो, तार बाळेन हाक मार, बाळेन हाक। चिल्या चिल्या करन याडी हाक मारी, हाक। मारी। चिल्या बाळ धाटो आव, लोक जमावे जाव। बोल बाबू बोल। वा वा। साधु पण गोजीव, देव फूल बरसाव। वा वा। लागे चरणारो। चिल्या बाळ धाटो आव, लोक जमावे जाव। बोल, बोल। साधु पण गोजीव, देव फूल बरसाव। वा, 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 वा। लागे चरणारो। सारी कंती नगरी माई हवा पसरगी। हाव। असो कुणसो साधु आयच। कुणसो आय? आपणो लाडको युवराज, वा। ओन कठा नाको आणि आ भोजन खावणी केरोच। खावणी। लोकुन वार्ता पसरगी। खावणी। से लोक जमावे गे महाराज आंगणेर माई। हाव। आणि देव विचार करेच का अतरा अंत भगवान केरी कोण लिदो? लिदो। आ शियाळ चांगोना लेरोच। हाव। कोण काई दिय पतो लागेनी। विमाने स्वर्गेम देवता डाटी वेगी, डाटी। चिल्या बाळ धाटो आवगो, साधु वेतो तो शिव बणगो, जना देव से फुलेर वरसाव किदे, वरसाव। किदे। दोई जना चरणेम साष्टांग नमस्कार किदे, नमस्कार। किदे। पछ भगवान काई किदो? बाळेन हृदय लगाव, ओना राज दे दाव। ए बोल बोल। वा वा। विमान बलाव, कैलास ले जाव। ए बोल बाबू बोल। मोक्ष देणारो। बाळेन हृदय लगाव, ओना राज दे दाव। ए बोल बोल। विमान बलाव, दोईन कैलास ले जाव। हा, हा, हा। मोक्ष देणारो। वसे टाइमेन भगवान, हा। चिल्या बाळेन हृदयती लगायो। वा, वा, वा। ओन कांती नगरी राज्य दे नाको। दे नाको। स्वर्गेती विमान बलायो। बलायो। शियाळ राजा, वा। आणि चांगोनान मोक्षेन कैलासेन लेगो, कैलासेन। लेगो। हाक मारू शिवदास, लागी चरणेरी आस। बोल, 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 बोल। वा, वा, वा। केरी अंत मजलेस, स्वामी पदरे मलेस। दया धनारो। हाक मारू शिवदास, लागी चरणेरी आस। बोल बापू बोल। हे भगवान। हा। केरी अंत मजलेस, स्वामी पदरे मलेस। बोल ना। दया धनारो। सद्गुरुनाथ महाराज की। हे हमारे झिलकरी मंडळ, सहकारी मंडळ, हरिदास इंदल राठोड झिलकरी, राम बळीराम राठोड झिलकरी, हेमराज रूपचंद राठोड नगारा वादक, प्रकाश महाराज ढोलकी वादक चिचघाट, गणेश राठोड थाळी वादक रेवाळो पिंपळखुटा, ये असे प्रकारे हमेन सहकार्य करेसे और साथोसाथच से हमारे भक्तजन ये ठिकाणी उपस्थित से जको दिलीप बळीराम राठोड रेवाळ धुंदी, संतोष जयराम राठोड रेवाळ धुंदी, निलेश यादव राठोड रेवाळ धुंदी, राम बळीराम राठोड रेवाळ धुंदी, हरिदास इंदल राठोड रेवाळ धुंदी, पुरुषोत्तम हेमराज राठोड धुंदी, कुमार गणेश राठोड रेवाळ धुंदी, हेमराज हेमंत मांगीलाल पवार रेवाळ धुंदी, प्रतीक उल्हास राठोड रेवाळ पिंपळखुटा, रुपीबाई रूपचंद राठोड रेवाळ धुंदी, शानीबाई शिवाजी जाधव रेवाळ चिचघाट, ललिताबाई ताराचंद चव्हाण रेवाळ गवली, शीलाबाई नामदेव पवार रेवाळ विटोली, इमलबाई जगदेव राठोड रेवाळ धुंदी, बेबीबाई मधुकर राठोड रेवाळ धुंदी, गोपीबाई गोविंद बापू पुसद, पार्वतीबाई चव्हाण हिवळणी, निर्मलाबाई यादव राठोड धुंदी, दीपाबाई गणेश राठोड धुंदी, गव्हा गीताबाई मांगीलाल पवार धुंदी, कुमारी जयश्री हेमराज राठोड धुंदी, ज्ञानेश्वरी हेमराज राठोड रेवाळ धुंदी, गुरुवर्य रूपचंदजी महाराज धुंदी, किशन बंसी राठोड रेवाळ धुंदी, गुरुवर्य गोविंद महाराज रेवाळ इटाळा पुसद, माणिक चव्हाण रेवाळ धुंदी, माणिक महाराज धुंदी, गणपत नामदेव चव्हाण रेवाळ धाबडी तांडा, बळीराम महाराज धुंदी, शिवदत्त महाराज धुंदी, जयसिंग महाराज धुंदी, यादव महाराज धुंदी, प्रकाश महाराज चिचघाट, गणेश महाराज पिंपळखुटा, दिलीप महाराज पिंपळखुटा, विक्रम शिवाजी जाधव रेवाळ चिचघाट, नामदेव पवार विटोली, इंदल महाराज रेवाळ धुंदी, शिवा नामदेव पवार विटोली, गणेश महाराज धुंदी, हेमराज रूपचंद राठोड धुंदी, रमेश पांडू चव्हाण रेवाळ पिंपळखुटा, ताराचंद महाराज गवली आणि वासू गणेश राठोड रेवाळ धुंदी। धन्यवाद। हा, जानूसिंग महाराज, जानूसिंग महाराज रेवाळ धुंदी, संतोष राठोड रेवाळ चिचघाट। प्यारे सज्जनो, असेच प्रकारेती हमारे नेहमी भजनेन सहकार्य करेवाळो हमारो हरिभक्त परायण नारायणजी महाराज चोखी टांडा, ये सदानीच हमारे सोबत उपस्थित रहत। धन्यवाद। आयता कथेती जायवाळ कथा। कथेती आयता आपण। कत जायवा? कत रेरेचा? हाव। काई करेचा? काई करेवा? काई करेन चाहतो तो? वा, वा, वा। कत जायचं? एरे सारू ई भजन केरो, भजन। केरो। कहाँ से आवे, कहाँ तक जावे, हे कुछ मालूम करले। वा, वा, वा। आपणे जीवनात आपण सारी दुनिया हिंडावचा। हिंडावचा। सदै जागे जागेर खबर लावचा। लावचा। पण आपण खबर आपणे छेनी, आपणे छेनी। करण भजन कच, निर्गुण निराकार निरंजन घर, निर्घन दूर। ए बोल, बोल, बोल। अन जेथ देखो ओथ। जाण, जाण। निर्गुण निराकार निरंजन घर, कण घन दूर। ए बोल भाई बोल। अन जेथ देखो ओथ। निर्गुणी येणे, निराकारी जाणे, वा, वा। सदा माझे राहणे निरंजनी। निरंजनी। निर्गुणपुरेती आयचा आपण, आयचा। रतन मेलो। हा। निर्गुणपुरेती आयचा, हा। निरंजन घरे रेरेचा, वा। निराकारे जायचं, निराकारे। मनुष्य देहीचे निदाने, सच्चिदानंद पदवी घेणे, वा, वा। एवढा अधिकार नारायणे, हा। कृपावलोकने दिला। वा। आवडी संधी मनक्यान दिनो तो भगवान। दिनोच। नरेरो नारायण बण तू आज, बण तू। कर्म आचे करिया, जे वाटे संत केच, वो वाटे जाया, तो नक्की निराकारेन पूच जाया, पूच। मनक्यारो धर्म छोडताणी, मनक्यारे नीती छोडताणी, मनक्यारो आहार छोडताणी, आपण किमी भटक्या, वा। तो यमपुरी जाय, यमपुरीन जाय। 84 एवढी चुक कोनी चुक? कोनी। वेरे सारू भजन कच, आयचा कतेती। हा, हा। गाव कहाणी सारी चार खाणी, और एक वाणी। ए बोल बाबू बोल। अन जगत जोत। गावा कहाणी, हा। सारी चार खाणी, खाणी। अंडज खाणी, दारज खाणी, बीजज खाणी, स्वेदज खाणी। वा, वा। काई करोची भजन, काई करोच, कडो काई करोच। काई करो? गावा कहाणी, सारी चार खाणी और एक वाणी। एक वाणी। एक वाणी काई छ महाराज? काई छ महाराज? मनक्यार आवाज नाळी छ। नाळी छ। गोधनेर नाळी छ। नाळी छ। पशु पक्षीर नाळी छ। नाळी छ बाबा। पण या तो भजनेर कडो करू और एक वाणी छ। एक वाणी। एक वाणी काई छ? हा। आणि सोहम बीजेर एक वाणी छ। वा, वा। श्वासोश्वासे सारी दुनिया तरी छ। तरी। ई सारी जगेर चारी खाणीर एक वाणी छ। एक वाणी छ। आग भजन काई करो छ? काई? पाच देह तार, पाच वाचा थर, पाच पुण्यकार। ए बोल बाबू बोल। वा, वा। दोरा मजबूत। पाच देह तार, पाच वाचा थर, पाच पुण्यकार। ए बोल बाबू बोल। दोई दोरा मजबूत। हो, भजन काई केवच? काई? पाच देह तार, हा। पाच वाचा थर, थर। पाच शून्यकार छ। छनी। कोण देख आपण? कोण देख? स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण आणि अतिकारण हे पाच देह छ। देह। अर्धव शून्य, ऊर्ध्व शून्य, हा। महाशून्य, वा। चौ शून्य आणि निशून्य हे पाच शून्य छ। वा। पाच, काई की आपण पाच देह तार, पाच वाचा थर, पाच शून्यकार। हा। परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी आणि अनुर्वाचा। अनुर्वाचा। असे प्रकारची आपणे देहेरे प्रकार बनेच, प्रकार। आय ताकद। ए बोल, बोल। 36 तत्वेर बडो महाढेर, 84 फेर। बोल, बोल, बोल। कोण शिडी मजबूत। तत्व वेर। वा, वा, वा। हे 36 तत्व काई जेन देखा। येन देखा। पाच तत्व आपण, आप, तेज, वायु, आकाश, पृथ्वी, हे पाच तत्व, एक एक तत्व, पाच पाच तत्व छ, हा। पाचा पाचा 25, हा। 10 इंद्रिय 35, हा। 11 मन 36, आचे 36 वेर आपणो शरीर बणो शरीर। ओन सीडी मजबूत के, आपणे पुटेरी मणी छ 21, आणि येन 21 स्वर्ग के, ई सीडी मजबूत बणाय, मजबूत। बणायो। आए ताकतेती। बोल, बोल। सात पदरेर दोरी जोरदार, मळी एक बार। ए बोल बाबू, बोल। उंच 3.5 हात। हा। चाल, चाल। वा, वा। सात पदरेर वा, वा। जोरदार, मळी एक वेळा। हा। एक वेळा मळी छ। मळी छ। पुन्हा पुन्हा मनक्यार जन्म मळीवाळ छेई। सुधो। ये जन्मेर माई, हा, चार युगेर कमाई करला, कमाई। सात पदर कुण छ? 3.5 धातु बापेर, बापेर। 3.5 धातु याडीर, याडीर। असे सप्त धातुर आपणो पिंड बणो, पिंड। बणो छ। आणि एक वेळा मळी, एक वेळा। मळी छ। आय ताकतेती। गुरु लोबा खास दिनो उपदेश, गाऊं शिवदास। हाक मारू दन रात। चाल। गुरु लोबा खास दिनो उपदेश, गाऊं शिवदास। हाक मारू दन रात। आओ, गुरुदेव हमारो पारदेवाळो छ। पारदेवाळो। महाराज, वा, वा। हमारो ई भजनी मंडळ, हा। शिव भजनी मंडळ, रेवाळ धुंदी जवाहरनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि महाराष्ट्र राज्यती, ई हमारो ई गायन कररे छा, वा। ई हमारो मंडळ, हमारो मोबाईल नंबर छ 7350621476, 7350621476। आसो हमारो मोबाईल नंबर छ। मारो नाम छ हरिभक्त परायण शिवदास रूपचंद मोतीराम राठोड आणि शिव मंदिरेर पुजारी। असे प्रकारेती हमारो भजनी मंडळ आबे ताणू गाय छ। पाच तत्वेरो विनाव बाधेनी गुरु बिना रे। पाच तत्वेरो विनाव बाधेनी गुरु बिना। पाच तत्वेरो जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। प्यारे सज्जनो, आबे ताणी घडवी सेवा शिव शक्ती चरणी अर्पण करू छु आणि आजेर ए कॅसेटेर भजनेर कार्यक्रम समाप्त वेगो असो जाहीर करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय।